घुघरा हणंदड़नि लाइ बि दवा तयार, ॿियनि जी निंड फिटाइण जो झंझट ख़तम। निंड दौरान घुघरा हणणु हिकु आम आदत आहे जंहिंमें माण्हू पाण त आराम सां सुम्हंदा आहिनि, पर उन्हनि जी आवाज़ सां ॿियनि माण्हुनि जी निंड ख़राब थींदी आहे, जंहिंजे करे केतिरनि ई माण्हुनि में मोहमारी बि थींदी रहंदी आहे। ऐं केतिरा ई भाइर तोड़े भेनरूं घुघरा हणंदड़ घर भाती जे भर में सुम्हण खां ॿिया लवाईंदा आहिनि। घुघरा रुॻो हिकु आवाज़ नाहे, पर उहो जिस्म में थींदड़ कुझु फिज़िकल तब्दीलियूं ऐं मसइलनि जो नतीजो आहे जेकी इंसान जी सिहत ते असर अंदाज़ थी सघनि था। घुघरा ईंदा छो आहे, उन बाबति तिबी माहिरनि ॼाण हासिल कई आहे। घुघरा आमतौर ते गले में हवा जी रुकावट या तंगी सबबु ईंदा आहिनि, जंहिंखे कॾहिं कॾहिं इंसानी जिस्म में गैर मामूली हालत जो सबबु बण सम्झो वेंदो आहे, पर हाणे हिन सिलसिले में अहम पेशरफ़्त थी आहे। घुघरा ख़तमु करण लाइ पहिरियों भेरो बाक़ाइदा तौरु दवा तयारु कई वई आहे ऐं अमेरिका में US फूड एंड ड्रग एडमिनिस्ट्रेशन उन दवा खे मंज़ूर बि करे छॾियो आहे। उहो दवा जो तरीक़ो तिबी माहिरनि लाइ हिकु अहम कामयाबी आहे, छाकाणि त उन सां घुघरा हणण में मुब्तला माण्हुनि लाइ नई उमेद पैदा थी आहे। दवा जे इब्तिदाई तजुर्बनि में घुघरा हणंदड़ 63% माण्हुनि खे वॾो फ़ाइदो हासिल थियो आहे ऐं तिबी माहिर उन खे अहम कामयाबी सॾीनि था। उहा दवा अहिड़े माण्हुनि लाइ वॾे मददगार साबित थी आहे जेकी पाण त सुकून सां सुम्हंदा आहिनि, पर ॿियनि जी निंड फिटाए रहंदा आहिनि। घुघरा हणंदड़ माण्हुनि जो निंड में ई केतिरा ई भेरा साह बि रुकिजी वेंदो आहे।